जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी आप मन ला पता हे कि महाशिवरात्रि आने वाला हे, तो ओकरे हमरो घर तैयारी चलत हे कि थोड़ा लीप बहार देन, झार बहार देन, क्योंकि त ये दे एती ला माँ हा झारत बहारत हे अउ व्हाइट सीमेंट में लीपत हे, मतलब ए दिसने ला खुटियावत हे। अउ मैं हा ए पार ला पूरा, ए पार ला बहारे झारे हों ये दे, अउ एती ला अभी मैं हा पोछा लगात हों, काबर कि महाशिवरात्रि एकदम नजदीक हे संगवारी हो। अउ ये दे पोछा लग जथे ना, त घर ह थोड़ा अच्छा दिखथे कि तिहार बार हरे अइसे कहिके। त ये दे महूँ एती ला पोछा लगात हों, रूम ला लगा हों, बाकी अभी हॉल मन पूरा बचे हे, अभीच्चे पूरा झाड़ू वाड़ू करे हों। तेकर बाद अभी पोछा पानी लगही, तहान एकदम मस्त दिखही घर ह। अउ अभी हमर गांव संगवारी हो, एहे चालू हो गे हे प्रवचन, जे हरे नूतन कृष्ण महाराज जी हरे, जेहा शायद मासूर गोंदी तरफ के हरे या तो उंहचे के हरे, महूँ ल ओतेक पता नहीं है, मगर उही तरफ के हरे। तो ठीक है संगवारी हो, आप मन अभी ब्लॉग में बने रहो। हमर घर तो साफ सफाई चलत हे, अउ आप मन हा मेला घूमे बर अउ प्रवचन सुने बर हमर गांव आहू, आप मन ला झारा झारा नेवता हे। संगवारी हो, आज इतना दिमाग खराब हो गए हे। सुबह 7 बजे के लगे हन, एला ला, ओला ला, एला ला, ओला ला। अउ देख सकथो, अभी 4 बजने वाला है। अभी तक महाराज ह मतलब अपन सिंहासन में नहीं गए हे, प्रवचन स्टार्ट है आज। गाड़ी में छेना जोड़ा। कुछ कहना है का सियान भैया? कुछ कहना है? हाँ, आज चालू होवत हे हमर। हो जाही ना आज? हाँ, आज चालू हो जाही भाई, 3 दिन के हे, 3 दिवसीय। आओ। शिव महाकथा। आओ। पुराण। तो अभी ये दे पूरा व्यवस्था मन अभी, वो दे बाजा वाला मन से हो। हाँ, छेना ल दिखा डरे हों, ठीक है। तो बने रहो आप मन साथ में, दे महाराज ला लेगबो तो थोड़ा झलक दिखाबो आप। तो अभी संगवारी हो मंदिर अंदर आए हन अउ पूजा वगैरह करत हे। ओखर बाद सीधा अपन कथा स्थान में पहुंचही। ये है हमर गांव के महादेव, जो संगवारी हो, अभी मैं मंदिर डहन ले आवत हूँ अउ मोला जाना है सब्जी बेचे ला। जाना तो नहीं चाहिए रहिस, मगर जेन सब्जी है ना, एला बिल्कुल सिरवा के आहूँ। काली गोभी बचे हे पूरा एक पैकेट, त भूरी लगा दे हूँ, त जल्दी जल्दी गोभी सुधार। अउ ये जेन सेमी हे, एला ना जैसे भी हो, आजे तोड़े हे, काबर कि ये ज़्यादा पोखा जे हे। तो एला ना आधा घंटा काम हे मोला, आधा घंटा में एला निपटा के कोनो ल दे दूँ, आग 20 रुपया किलो में एला आना है, गोभी अउ सेमी। अउ हो सकी ना त मंदिर समिति में ना गोभी भी देना है, महाराज मन ला गोभी भांटा देना है। तो भांटा भी है, जब तक भूरी तैयारी करथे, मैं सुबह गए हूँ के बजे, 7 बजे गए हूँ। बैठ गए। हाँ, हाँ। महाराज ह कोन गांव के हरे का? मासुल गोंदी। मासुल गोंदी महाराज हे, हाँ। नूतन कृष्ण, श्री नूतन कृष्ण हाँ। महाराज हे। ये जेन सेमी हे संगवारी हो, एला एक झन के बुकिंग हे, खोइला वाला ल दूँ अतका ला, अउ एला चिल्हर बेचना है 20 रुपया किलो। गोभी ल ना दू झन महाराज बर देना है, मतलब ओकर टीम बर, पूरा संगीत वाला सब बर आज गोभी अउ भांटा बनही। अउ दू झन मोला फोन करे, सब्जी धर के आ। अउ अभी हमन ला, मोला चंदा मांगे ल जाए लगही। एकदम लकर धकर, लकर धकर, लकर धकर स्पीड में है, ओकरे सेती एकदम। स्पीड कोई भी काम है ना, एकदम का बता, आज जे पूरा कंप्लीट करना है। आज अउ काली 2 दिन में चंदा मांगना है गांव में, अउ हो सकी त कल भी बेचे ल नहीं जाऊँ, मगर मंडी थोड़ा बहुत वीडियो वगैरह बनाए जाऊँ। तो अभी मैं खाना खाऊँ, खाना नहीं खाया हूँ सुबह के, सुबह तीन ठो रोटी बस खा के गए रहे हूँ, और 7 बजे के निकले हूँ इसी तेती में। तो आप मन बने रहो, जब तक भूरी है ये तैयारी वगैरह करथे, मैं खाना खाऊँ और सीधा जाऊँ। अभी 8 बज के 25 मिनट होए, घड़ी देखा तो मैं सामने घड़ी, अउ अभी हमन हा ये दे चंदा वगैरह मांग के आवत हन, बहुत थक गए आज पहला दिन है। अउ आप मन ला देखात हन, हमर चंदा बुक ला एक नंबर है, ये देख सकते हो, ये हमर चंदा बुक है। अउ हाँ भैया, हाँ जा, ए सौरभ भैया जात का। तो काय संगवारी हो, अभी महाराज मन हा आगे अपन एहे करके, का कहिथे जी, कथा वगैरह करके हमन चंदा मांग के अभी आवत हन, अउ इति बर खाना वगैरह देना हे, तो खाना वगैरह के तैयारी चलत हे। हाँ, तो खाना वगैरह के इंतजाम हे यहीं पास पतरी वगैरह में। हाँ, ये दे। श्रोता तथा लोकान् अकल्पयन्। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभी। ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि पार्वति। माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः। अन्नवासिवत्तस्य सदैषु भुवनत्रयम्। तो संगवारी हो, देख सकत हो, खाना खाए के पहिली एला का बोलथे महाराज? अभी मंत्र बोलथो, ठीक। ठीक है शुभम भैया ना। ठीक, तो खाना खाए के पहिली मंत्र उच्चारण करिस हे, हूम वगैरह दिस हे, फिर खाना चालू करत हे, ठीक।